शाकानामयुतं जलं जलचकरं कर्पूरखण्डोज्ज्वलम् ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो श्रीगुरो छत्रं चामरयोजनं यजनकं चादर्शकं निर्मलम् वीणाभेरिमृदङ्गकाहरकलागीताञ्चरुद्यं दधा साष्टाङ्गं प्रणतस्तु निर्बहुविधा मया संकल्पेन समर्पितं तव विभो पूजाय प्रभो आत्मं गिरिजामधिस्तहचरा प्राणाश्रयैरं गृहम् पूजा ते विषयो प्रभोगरचना निग्रासमाधिस्थितिः सञ्चारपदयो प्रदक्षिणविधिस्तोत्राणि सर्वाणि यो यद्यत्कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो नमाराधनम् करगतरणमृतम्बायजं करभजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधकम् विहितमविहितं वा सर्ववेदक्षमस्वा जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो जय